चलो गा, ये तो तुलसी बेटी अउ भौजी के आवाज हे। अइसे का होगे ते मैं आज गली में घूम के आवाज लगाथों, जाके पता लगा लेथों। तुलसी, ये तुलसी, ये का होगे बेटी? मत रो तुलसी। तुलसी, अइसे तुंहर घर में का के कमी हवे तुलसी? ते में आज तुमन गली में घूम के भीख मांगत हो। कका। हाँ। हमन ला कहीं चीज की कमी नहीं। सही बात हे बेटी। मगर हमन ला पइसा अउ सोना चांदी चोरी, घर ले मारपीट के निकाल दिस। चोरी के इल्जाम लगा के मारपीट के निकाल दिस। वाह भैया, आज ते बिना मतलब के भौजी अउ तुलसी बेटी ला घर से मारपीट के निकाल दिस, वो भी सोना चांदी के चोरी के इल्जाम लगा के। काहे भैया, आज ते भौजी अउ तुलसी बेटी ला निकाल दिस ते। लेकिन भौजी, आज ये तुलसी बेटी जो बात बोलत हे, वो सच हे कि गलत हे भौजी? सही बात हे बाबू। वाह भौजी वाह, मैं तोला वो दिन बार बार समझा समझा के बताएंव कि मोर बात ला विश्वास कर ले कहिके। अगर वो दिन मोर बात ला विश्वास करे रहते ना, ते आज तुमन ला ये दिन देखे के नौबत नहीं हो रहतिस। मैं का जानों बाबू, मोर किस्मत में लिखाय कहिके। वो दिन तोर बात ला नहीं मानेंव बाबू, अउ तोला अइसे अइसे शब्द कहि देंव बाबू। आज मैं तोर करा नजर मिलाय के काबिल नहीं हों बाबू। ते का बोलत हस भौजी? काहे भौजी, आज तुमन ला भैया मार के निकाल दिस ते, लेकिन अब ते ये छोटे से तुलसी बेटी ला धर के कहाँ दर दर ठोकर खात रहिबे, काकर अंगना काकर दुआरी में जाके ते भीख मांगबे। कोई भीख दिही अउ कोई लात मार के भगा दिही भौजी। ओकर से अच्छा आज मोर बात ला मान अउ चल मोर घर में, तुम दोनों कोई मोर घर में रहो भौजी। हम नहीं जान बाबू, ये दुनिया बहुत बड़ी हे बाबू। कोई करा रोजी मजूरी, कोई घर भीख मांग के अपन जीवन ला कर लेबो। ते का बोलत हस भौजी? वाह भौजी, आज मोर घर में चल कहत हों, ते भीख मांग के जीवन कर लेबो कहत हस। भौजी, जब तक ये तोर छोटे देवर जिंदा हे भौजी, तब तक तुमन ला भीख मांगे के नौबत नहीं आन दें भौजी। बाबू, हाँ। तेहा चल कहिके कथस ना। हाँ। एक बार तेहा तुलसी बेटी ला पूछ ले बाबू। ठीक हे भौजी। बेटी तुलसी, कहाँ दर दर ठोकर खात रहिबे तुलसी, ओकर से अच्छा आज तुम दोनों कोई मोर घर में चलो अउ मोर घर में रहो बेटी। हाँ। ते सही बात ला कहत हस। हाँ तुलसी। कहाँ खोर गली, कहाँ जंगल झाड़ी घूमत रहिबो। माटी के दिया। हाँ तुलसी, चल बेटी चल। मत रो बेटी। कतका अंजोर। नानचुन बाती के नानचुन अंजोर। चुप हो जा बेटी, चुप हो जा। नानचुन बाती के नानचुन अंजोर। माटी के दिया ना कतका अंजोर। नानचुन बाती नानचुन अंजोर। नानचुन बाती नानचुन अंजोर। नानचुन बाती के नानचुन अंजोर। भौजी, ये दे मोर घर में पहुंच गेन भौजी। अउ तोला तो पता हे, मैं तोला पहली ले बता चुके हों कि भौजी मैं काम में जाथों कहिके। आज मैं काम में जाथों, ते खाना बनाबे अउ सुग्घर अकन ले ये तुलसी बेटी ला खाना खिला लेबे भौजी। बाबू, हाँ। तेहा खाना ल पका लेबे अउ तुलसी बेटी ला खवा देबे कथस बाबू। हाँ भौजी। ते तो जानत हस बाबू, मोर घर में जास ते तुलसी बेटी तोर बगैर ही खाना नहीं खाय बाबू। सही बात ला बोलत हस भौजी। तेहा तुलसी बेटी ला पूछ ले बाबू। ठीक हे भौजी। बेटी तुलसी, आज मैं काम में जाथों, भौजी आज घर में खाना बनाही, ओकर बाद में ते खाना खा लेबे तुलसी। कका। ते कइसे बात करथस गा? मैं तोर बिना खाना कइसे खा सकत हंव? वाह तुलसी, आज ते मोर बिगर खाना नी खांव कहत हस। आज तोर चेहरा ला देखथंव बेटी, कब के खाना खाहस या नइ खाहस, भूख पियास में तोर चेहरा कइसे दिखत हे बेटी, अउ ते खाना नी खांव कथस। नहीं तुलसी, ते मोर रास्ता मत देखबे बेटी, ते खाना खा लेबे तुलसी। नहीं काका, जब तक ते काम ले नी आबे ना, तब तक एक निवाला बर मुंह में नी डालंव। वाह तुलसी, वाह बेटी वाह, ते अतना जिद करत हस, त ठीक हे तुलसी, मैं काम में जाए बर जाथंव, लेकिन काम ले जल्दी वापस आहूं, ओकर बाद में दोनों कका भतीजिन बैठ के खाना खा लेबो तुलसी। ठीक हे तुलसी, मैं जात हंव बेटी, जात हंव। न धरती म हे कोनो, न कोनो अगास म। न धरती म हे कोनो, न कोनो अगास म। लाजवाब, एकर जवाब नइये रे मोर पास म। धरती म हे कोनो, न कोनो अगास म। धरती म हे कोनो, न कोनो अगास हाय, ये तो आज बहुत सुंदर लगत हे जी। सुनत हस? बोल ना। मैं तोला लेगे बर आहंव रे पगली। लेगे बर आहस? हाँ, ते कहे रहे ना, तोर लइका अउ तोर बाई ला घर ले मार पीट के निकाल दे कहिके। हाँ। मैं अपन लइका अउ अपन बाई ला घर ले मार पीट के निकाल देंव पगली। अब तुरंत जाबो, अब बढ़िया खुशी खुशी जिंदगी बिताबो जी। मैं जाए बर जाहूं तुम्हर घर में, लेकिन मोरो एक ठन बात हे जी। अइसे का बात आगे? ए दुनिया वाले मन का कथे तेला जानथस? का कथे? सउत भले के सउत के लइका भले के कथे बा। अउ आज ते मोला अपन घर चल कहत हस, जब तक ते तोर बेटी जहर दे के नी मारबे ना, तब तक मैं तुंहर घर के चौखट ला खुंदंव नहीं गा। ये कमला, ये ते का बोलत हस? सही बात ला कहत हंव। वाह रे हत्यारी, ते कहे तोर बाई अउ तोर लइका ले घर ले मार पीट के निकाल दे कहिके, मैं आज घर ले मार पीट के निकाल देंव। आज ते कहथस कि तोर लइका ला जहर दे के मार दे कहिके। अरे कमला, आज हड़ी कस एक झन लइका, ओला मैं घर ले मार पीट के निकाल देंव, अउ आज जहर खवा दे कथस। वाह रे हत्यारी, यदि एकर बात मैं माने बर इनकार करत हंव, त ये पगली मोर घर में नइ जाही, मैं ये दुनिया में बिल्कुल अकेला हो जाहूं। सुनत हस कमला? हाँ। चल जी, यहू बात मैं माने बर तैयार हंव। अरे तोला पाए बर मैं अपन जान दे सकथंव, त ये लइका का चीज हे पगली? चल ठीक हे, यहू बात ला माने बर मंजूर हंव। लेकिन देख, जइसे मैं अपन लइका ला मारहूं, त सज धज के तैयार रहिबे, तोला लेगे बर आहूं कमला। चल ठीक हे, जात हंव, बाय। चल गा, मैं तो मोर बाई अउ लइका ला घर ले मार पीट के निकाल देंव, पर ओमन ला कहाँ खोजंव? लेकिन हाँ, यही गांव में मोर छोटे भाई रथे दरबार, उंकर घर जाके पता कर लेथंव मैं। भाई दरबार, नइ हस का जी? ए दरबार! माँ, ए तो बाबू के आवाज कस लगत माँ। देख ना, ओ दिन तो घर ले मार पीट के निकाल दिस माँ, त आज काकर बर आही वो? कइसे कथस बेटी? अपन ह अपनी होथे या, मया दुलार लगिस होही बेटी, तेकर सेती हमन ला खोजे ला आही या। पाँव परत हंव सियान। खुशी रह गंगा, सुनत हस गंगा? अरे जे दिन ले तुमन ला घर ले मार पीट के निकाले हंव ना गंगा, वो दिन से मैं एकदम बेचैन हंव गंगा, बेचैन हंव गंगा। सुनत हस गंगा? अरे जइसे तोर हाल, वइसे मोर हाल गंगा। न मोर चूल्हा में आगी बरे नइ हे गंगा, न मोर गंजी में पानी नइ हे गंगा। हाँ, दुनिया दुनिया में तुमन ला घाम अउ पियास में खोजत खोजत आत हंव गंगा। तोला तो मालूम हे कि गर्मी कतरा हे अउ धूप कतरा हे गंगा। सुनत हस गंगा, कहाँ जंगल झाड़ी, कहाँ डोली खार, कहाँ बस्ती में घूमत घूमत आत हों गंगा। सुनत हस, इतना गर्मी, इतना धूप, ये गर्मी के देखे बर शरीर गर्मी में चुरत हे गंगा, चुरत हे। यदि यही गांव के बोरिंग ले मस्त ठंडा पानी ला लेते ना, अउ वही ठंडा पानी में मैं नहा लेतेंव, त हमर शरीर ला शांति मिल जातिस गंगा, शांति मिल जातिस। का होही सियान, मैं तो नहाए बर पानी लान देथों सियान, चला भीतरी डहान। हाँ गंगा, तैं जल्दी लाबे, मोला इतना गर्मी लगत हे, मैं तोर आए का इंतजार करत हों गंगा। चल गा, हमर यहाँ बाई ला तो कोई भी हालत से मैं ओखी लगा के पानी में भेज देहूँ। लगथे बेटी तुलसी अकेला घर में, ये बिस्किट में जहर मिला के लाहूँ, ये जहर वाला बिस्किट ला तुलसी ला खवा दूँ, मोर काम आसानी से हो जाही। तुलसी, ये तुलसी। का होही गा? काबर हंसते हो? ये कइसे कहे गोठियाथस बेटी? आ तोला दुनिया में खोजत खोजत आहों, त तैं काबर बोलथस कि काबर आए कहिके? यही कि मर गे बाजी देख ले। नहीं तुलसी, नहीं। वाह बेटी, अभी भी तैं मोर ऊपर रिस हे, अभी भी तैं नाराज हस बेटी। इही ल कथे तुलसी। अरे रिस ला रिस खाए, अउ बुध ला प्राण खाए कथे तुलसी। आज तोर मया दुलार लगिस बेटी, आज दुनिया दुनिया में खोजत खोजत आत हों तुलसी। आधा रास्ता में जब मोला भूख लगिस ना, एक ठन बिस्कुट के पाकिट ला ले बेटी, ये बिस्कुट ला खाहूं कहिके आज मोर मुंह डहर लेगेंव, आज ये मोर मुंह के कौरा ला बचा के तोर बर लात हों तुलसी, तोर बर बेटी। भइगे रहन दे, अगर तोला अधिक मोर मया रिहिस ना, तो दिन घर ले मार के नहीं निकल होती। हाँ तुलसी, हाँ। अरे गलती तो बड़े बड़े से होथे, त अइसे हम का जी जान तुलसी। देख बेटी, तोर चेहरा कइसे दिखत हे, कोन जानी के दिन के खाना खास या नहीं खास, तोर शकल कइसे दिखत हे तुलसी। देख बेटी, तैं मोर बर नाराज हस तुलसी। सुनत हस बेटी, पढ़ाई लिखाई लइका ल जादा समझाए के जरूरत नहीं पड़े तुलसी, तैं खुद समझदार हस बेटी। देख बेटी, के दिन के खाना खास या नहीं खास, तोर शकल कइसे दिखत हे। ये बिस्कुट ला तोर मया दुलार लगिस ना बेटी। अरे अपन बांटा के ला, अपन मुंह के कौरा ला बचा के तोर बर लात हों तुलसी। ये बिस्कुट ला तैं खा ले बेटी, तोर बाबूजी के कसम बेटी, ये बिस्कुट ला खा के अपन भूख ला मिटा डार तुलसी। आ जा मोर लइका, आ जा बेटी। बाबूजी तो सही बात ला कहाथे। बाप तो बापेच होथे, अउ मोला बचपन के पाल पोस के बड़े करे हे। अगर मैं एकर से नाराज होहूं ना, तो मोर माता रानी मोला कभू माफ नहीं करही, बाबूजी। खुशी रह बेटी, सुनत हस तुलसी, ये बिस्कुट ला तोर बर लात हों बेटी, ये बिस्कुट ला खा ले, अउ अपन भूख ला तैं मिटा डार बेटी, मिटा डार। बाबूजी, तैं बिस्कुट ला खा ले कथस गा, सुन ना, माँ ह पानी गे हे, कका ह काम म गे हे, आही तहन तीनों झन बइठ के खा लेबो ना गा। तैं कइसे गोठियाथस तुलसी? तोर कका, तोर माँ सियान हे बेटी, भूख ला सहि डारही। तैं अभी छोटे से बालक हस बेटी, तैं भूख ला नहीं सह सकस तुलसी। ये बिस्कुट ला खा ले। हाँ, लेकिन एक बात हे बेटी, तोर माँ आही अउ तोर कका आही, ओकरे बर बिस्कुट लाहूं, ओ मन जइसे आही, ओहू मन ला खवा दूं। ओकर आए के पहिली तैं एला खा ले, तोर भूख शांति हो जाही बेटी। बाबूजी, अब तैं अतिक जिद करत हस ना गा, सुन ना, जब मैं नानचे रहेंव, त तैं मोला लोरी सुना के अपन हाथ से खवात रहे। आज ओसने लोरी सुना के अपन हाथ से खवा दे ना गा। हाँ बेटी, जब भी बाजार हाट जाओं ना, तोर बर खाऊ खजानी लाहूं। अरे खाऊ खजानी खवाओं अउ तोला लोरी सुनाओं बेटी। आजा तोला बिस्कुट खवात हों, मोर गोदी में बइठ जा, तोला लोरी सुनात हों तुलसी। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले बेटी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। खा ले नोनी, खा ले वो, पापा तोर खवावत हे। ए तुलसी, लगथे मोर काम होगे, मोला इहाँ से चलना चाहिए। तुलसी, आँखी खोल ना बेटी, बेटी, तुलसी, तुलसी, आँखी खोल ना बेटी। चंदा सही मोर बेटी, हीरा सही मोर नोनी। कइसे सुत गेस वो? काबर नइ बोलस वो? कइसे सुत गेस वो बेटी मोर? काबर नइ बोलस वो? चलो गा, ये तो भौजी के आवाज लगत हे। अउ अइसे का होगे, मैं तो भौजी ला बोले रहेंव कि भौजी ते तुलसी बेटी ला खाना खिला लेबे अइसे कहिके, लेकिन का होगे का नहीं, जाके मैं पता लगा लेथों। भौजी, ये भौजी, ये तुलसी बेटी ला का होगे भौजी? देख ना बाबू, कहीं नइ गोठियात हे बाबू। ये तुलसी, उठ जा बेटी, उठ जा। भौजी, ये तो कहीं बोलत नइ हे भौजी। बाबू। हाँ। चक्कर वक्कर आके गिर गे होही का बाबू? एला पानी पिया देते बाबू। ठीक हे भौजी, ते बोलत हस, मैं लोटा में पानी लात हूँ अउ ये तुलसी बेटी ला पिला देत हूँ भौजी। ये तुलसी, ये पानी ला पी ले बेटी। तुलसी, पी ले बेटी, पी ले। भौजी, ये तो तुलसी बेटी पानी तक नइ पियत हे भौजी। का होगे बाबू? ना जाने भौजी, अइसे हमर तुलसी बेटी ला का होगे ते। भौजी, ते तो जानत हस कि बचपन के हमर बेटी तुलसी माँ संतोषी के पूजा करत आत रिहिस हे। का होइस, आज अंगना में पड़े हे। आज माँ संतोषी के मंदिर में जाके मैं पूजा आराधना करके वापस आ जाथों भौजी। अगर माँ संतोषी हमर ऊपर दया करही ना, ते हमर तुलसी बेटी जरूर हमर सामने खड़े हो जाही भौजी। ठीक हे भौजी, मैं जात हूँ। हे माँ संतोषी, आज मोर तुलसी बेटी मोर अंगना में पड़े हे माँ। आज मोर तुलसी बेटी ला मोर सामने खड़े कर दे माँ। आजा माँ, आजा। हे माँ। कोनो ला तैं ढोलिया बनाए, कोनो ला तैं ढोलिया बनाए, कोनो ला धनवा, तुही ला मैं जानो दाई। हे माँ, आजा माँ, अरे माँ, तुलसी बेटी ला मोर सामने खड़े कर दे माँ। कोनो ला तैं ढोलिया बनाए, कोनो ला धनवा। कोनो ला तैं ढोलिया बनाए, कोनो ला धनवा। तुही ला मैं मानो दाई। हे माँ संतोषी, आजा माँ। अरे माँ, तुलसी बेटी ला मोर सामने खड़े कर दे माँ। तुही ला मैं मानो दाई, मोर पथरा के भगवान। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः, नमस्तस्यै नमो नमः। बोलो संतोषी मैया की जय। बेटी तुलसी, ये तुलसी, हाँ काका। आज मैं तुमन ला मोर घर में लाए हूँ अउ अइसे तोला मोर घर में का मिलिस बेटी? अउ काला खाए अउ काला नइ खाए, आज अंगना में पड़े रहे तुलसी। काका। हाँ। घर के मैं कुछू नइ खाहूँ गा। बाबूजी आ रिहिसे, बाबूजी बिस्कुट दिसे, ओ बिस्कुट ला खाएँव, ओकर बाद का होइस मैं कुछु नइ जानँव। आज भैया आ रिहिसे, भैया तोर बर बिस्कुट ला रिहिसे, अउ ओ बिस्कुट ला खाए के बाद में ते कहीं नइ जानों कथस। कुछु नइ जानों गा। तुलसी, आज अंगना में जो बिस्कुट के टुकड़ा पड़े हे तुलसी, ओ बिस्कुट के टुकड़ा ला देखे में पता चलथे, एमे का मिले हे तोला पता नइ हे तुलसी। आज यही बिस्कुट में जहर मिले हे तुलसी, अउ आज भैया तोला ये बिस्कुट ला खवा के चले गे तुलसी। मोला जहर खवा के चले गे? हाँ। वाह भैया, आज तोर एक झन हीरा जइसे तुलसी बेटी रिहिस, वहू ला ते नइ छोड़े। लेकिन का होइस, आज हमर तुलसी बेटी ह माँ संतोषी के पूजा करत आत रिहिसे। आज यही माँ संतोषी के कृपा से हमर सामने हमर तुलसी बेटी खड़े होगे। चल तुलसी, माँ संतोषी के पूजा आराधना करबो अउ घर वापस आ जाबो तुलसी। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करँव मैं माता तोर बखान वो।